हाँ अरे भैया हमार कहे के मतलब बा भैया हाँ बोला। कि तोहार घर भरले बा हम्म अब बुधन भैया के घर भरले बा हम्म तो हमार एगो दुनिया से चल गई तो हम खाली रही हो उन तू सवा के एगो घर में देखनी नया नया कोनिया आइल बिया हो एकदम छोकरी भी है एकदम हाँ हाँ छोकरी के बे हमू देखनी है छोकरी बे देख देख के हाँ एकदम अब का कहत आँख तोड़ा। में लाल टप भैया हो तनी बात करो जना फुंटू सवा से अच्छा, अरे कैसे हूँ भैया हो जाई तो हमरो घरवा भैया बस जाई सेवा टहल करे वाला कोई नहीं खे भैया तो ठीक है बात करके तोहरा से अब फुंटू से बात करके पूछल जाए। हाँ भैया भैया एगो ई देखो ताड़ा इनकर बार पाके लागल हमनी के भैया कहतन लह फुसी लगावतन लह हमरा बुझाता भैया कौन कहता है कि बूढ़ा है कि नहीं करता है करता है मगर कोई शौक नहीं करता है बाबू हो तौन बुढ़ाला मन ना बुढ़ाए कैसे बबुआ हमार घरवा बसा बजाए हमार बाबू हम जिए खाए हो जाओ तब एकरा खातिर का करे के पड़ी। अरे भैया तनी सिफारिश कर कुछ खर्चा बर्चा हो एक दिन पार्टी मनी क्या दिक्कत बा एक दिन पार्टी मनी हाँ एक दिन पार्टी मनी सेट हो जाई तब सेट तक करावल चुटकी के तो बस तो अब फंटू सवा के कहला फंटू सवा के तो समझ जाए एकदम का भैया रखू भैया 1 मिनट में घुमा दिए आ तोहार काम बना दिए बस भाई हाथ के खेल भैया बात बनी आ पार्टी जमी तब का मन बनैला जा का हो भैया। अरे आओ भैया आओ का हाल चाल बा नाम लेते शैतान हाजी का ये सब का कुछ होता का आज कुछ बा का बड़ी कष्ट बा दिल में बहुत कष्ट बा एक आदमी के हमनी के साथी में काहे भैया बहुत कष्ट बा आ कष्ट तोहरे से दूर होई हमरा से आह दादा ई का भैया बता दला हमरा से कौन कष्ट दूर होखे वाला बा कष्ट से कष्ट दूर नहीं खे बहुत दूर बा देखो दिक्कत बा कहब तबे अब संगतिया हव कहब तबे कहल जी ना तो ना कहल जी बात भैया हमरा से जवन होखे वाला होई तन हम कर दे ओकरा में का दिक्कत बा बोलो भैया बस करे लगे बा के कही इनकरा से भैया तू ही कहो ना अरे दिल खोल के बोला भैया दिल खोल के बोला तू ही कह का तो तार सलिया आइल बे ना ओकरा पर इनकरा दिल आ गया के कह दलस तो जना कि हमर साली आई बिया देख के अइलन झूठ मत बोला के ये टन भाई हम देखनी अपन तू देखला हां हो कहीं दूसरा के तो मेहरानू ना देख ले अरे ना मर्दवा तोहरा घर में तोहरा मेहरानू के शकल से उसका हर साली भी अब दूसर कैसे कह दे हम दूसर कोनो अरे मेहरानू के देख ले होगा हम मान न सकीना हम देखिए कहीं से तड़पड़ाई में सुनने आ जा एगो बात तू जान लो अब मानो अच्छा है मत मानो तो ना घरे घरे कोई के घरे मेहरानू देखत चलता जा अरे ना भाई हमनी के का काम बा गांव घर में ही फाजतो तो करत है सबके मेहरानू के अच्छा सुन तो हर बा तो तू देखत चलबो ना इनकर बा तू देखत चली हन इनकर बा तू देखे जई हन हमार नई खे बाबू तो हम न हम देखत चलतनी कहीं लो पटी धोली ए मर्दे कहीं के तोहार समझा के बार और समझा के पाक गइला तू ए मर्दे कहीं के बार तो लइको के पाक जाता हाँ गर्मी से पेट के है शरीरिया पाकल बा देखत रह उम्र में समझा के मन है शरीरिया देखत रह पाकल बा है मजे तारे साली ऐसन 5 गो साली के हम देखब बतावा समझ हाय बतावा कि कहां समझा कि कौन उम्र का हम कौन उम्र का हमार साली पर चल दलन तो हेती लड़का के नहीं वार्ता कहते होता किती लड़का चश्मा लगावत सन दोस्त संगति कौना दिन खातिर काम आवेला ए फुंटूस हम अपन बार रंगवा ले हां बार रंगवा बोला हो जाई बार रंगवाले तो समझा के अब ओकरा से समझा कि कहब तब ना उ का राजी होई ना होई अरे तू चाह जी मतलब सब खेला सब हो जाई खेला तोहरे पर सब खेले भाई हमर बाप आ जौची कह तौची फिर ए मर्दे कहीं के तो जना भी अइला समझा के हमरा हो गई हम एजा ओइनी का के तो जना समझा के हमर सालिए पे छापा मारे कौना दिन खातिर दोस्त संगतिया रहलन यार जब दोस्त के साथ ना दीही एगो दुख इनका ना बुझब साली मान लो दूसरा यहाँ तक जइबे न करी दूसरा यहाँ कोनो भी हबे न करी
एगो ई कोनो करे समय हो के जी बात त का नहीं, दिक्कत एगो बा? जवान एगो कहाँ बूढ़। अरे बाल रंगा जी, तू काहे क्या के का चक्कर चौक में हो जी पड़ हम। रहे? बहुत बढ़िया हो जी है जवान आयती के एकदम फ्रेश हो जी है फ्रेश हो जी। हमरा के तो ना समझा के बजाइले बड़ा जा समझा के हमरा एक के सब पैसा तो तू वही समझ लो। लो साथे रहे के बा हाँ। साथे खाए के बा साथे सब पिए कुछ के करे के बा बा, हाँ। आ, दुआरे पकन आदमी सब काम कोई दी विदेश में बा। अच्छा तो दो संगतिया काम फुंटू दे तो एगो बात जान ले बाबू हां ना संभरी तो संभारे के तोरे पड़ी इहो जान ली है ऑफर का मिली हाँ। अगर ना संभरी तो ऊ दूसरा भी ना जाई तोरे भी जाई रब से बड़ दूसरा भी थोड़े जाई अच्छा तो ठीक बा तो समझ जब ई जब बात बा तो समझ के हम जातनी आ ओकरा से बात हम समझ के करत नहीं जा, जा, आ बात कर के पटियाओ, पटियाओ। एथी करब देखो हाँ, कहल लेकिन बा, तन के बारवार और तनी रंगवा ली हम कर लेम। उचिया रंगवा के तनी दाढ़ी लेकिन उड़ी जान लो बाबू आ तनी जीन्स हई हई अरे सब- जीन्स से सब- टी-शर्ट सब कर मारी ले। सब एकदम नहीं clear लड़का कर तनी ले। नौजवान लेकिन बा एगो बात जान लो लड़े सिपाही नाम सब सरदार के होई तो ऊ तो हई लड़बा बा तू ही लेकिन नमवा हमरे होई ना ठीक बा ऊ अगर एगो हो जाई हाँ। तो तोहरो खुश रहबो हमहू खुश रहबे अरे, तो ठीक है बात समझ हम बात विचार कर हाँ, लेतनी हाँ, हाँ। बात विचार करके हाँ। हमरा से बने लायक होई ता हम बना दे बहुत बढ़िया। बनाई हो एकदम हम बना दे हां बनाओ हाँ, एकदम बना दे बनाने की कोशिश ठीक करेगा बा चलो, ठीक। हम चलते ठीक बा चलो ठीक बड़ा हो और तो एकदम इधर से बड़ी भी है एकदम इधर से बड़ी भी है काम बन गयो का हो करम काका भाई साली आइलन का अरे साली आइले अरे एहिजा का तू बोलत रे गयन खियावत है कहिए किया तो अरे चार गो आदमी आवत हन तो ई सब देखै बे तू डकैती करे बे का टोला टोला कइले बा गांव भर के लइका फाइता है असन आई ले साल ते का अरे देख ले टोटल करीना देखाई फोटो का हो गइल खपखोरम काका बताओ हमने के तारा घरे पहले हूं दावत रही जा आवत रहत त का कर भाई वो आज भी नया नोहर साली तो ओकरा के खाली ढकब जा हाला में कहीं नहीं है जा मुंह का हाला को कहीं नहीं है आला जा में कब के नहीं है अपना मन चले नहीं है हां तो आइजा जा तो जा हम देख ले लो जा का रुक जा वो तो घरवा देखते बाड़ा हाँ ए फुंटूस अंतो ओ फुंटूस देखला हो ना साली के अरे आओ ना हो देखला हो का ना हो भैया हाँ, अरे फोन तो अरे तू कहाँ घर रहा तारा मर्दे बोलत घरे नहीं में तोहरा था। दुआर पर आके कहल बा खिस्सा में कि जेकरा दुआर पर करसी अहित खैला बिना तरसी काहे भैया समझ के बात पानी तो में मतलब- समझ के लावा ना पानी ना पियली भैया यानी के पानी हां तू बाहर ना दे बाहर तो सब भाई सब तो साग सब लागल बस समझ अरे छोड़ दो भैया छोड़ दे जाए दो अंतुष भाई हां मेहरानू हवा करिया हाँ। आ साली हवा इनर के परी हां तो साली ना बे ई कैसे हो गइल हो अब का करबो देखो इसी से कहता कि बुढ़वा कहता रहा बुढ़वा से कह दे दो ना भैया बुढ़वा समझ के इहो तेरा हो सटिया गइल। गइल हो एकदम सटिया गइल हो अरे अरे साली के ई कहां से भैया इते अरे हो अरे भैया कहनी ना कि लड़े सिपाही नाम सरदार के अरे जात नहीं जा देख ले ला हैं हां तब दोनों घर तोहरे चलावे के बा सब तोहरे देखे के बाद सब तो तोहरे देखे के बा ई साथे साथे हो जाई समझ के दोनों समझ के इहो एकदम पक्का समझ के एकदम गुंडा समझ देखा के गलत मत समझो भैया तू गलत मत समझो तू सामने का कोई के घर तू तो बह जनते जाता वाला आ तोहरो हमें बह जाई समझ ऊ तो समझ के हइए बा अरे दुआर पके दोस्त यार अरे हई तोहार घर यार, अब यार, हमार घर सब बांध आदमी बतिया तो का बराबरे करे। बा। हम सब सुनतनी तू जना के का बतिया उतर जाइया अरे बाप रे कहत रहे के ये कब बरसाती लेके आई भाई के गुसाली है तो सब जना निकल बा जा एथी में एगो हरदी अटक हो बन गेलो होने में के माने करनी हो अब फिर ना के ही के बतिया के साली है हमनी के तो साली है काम बनावत है ये काम कौन काम बनावत रहो देखत रही हम
आइल में सलिया ना यो ई शादी करे के समय के फेरा में तो पड़ ये गया। हमने जाना खातिर तू ले बड़ो आहो बता दे हाँ कि हिंका के हम उनका के समझ जाना के मतलब हो अकेले हो जाई तो का काहे का हो जाई अपना खातिर ले अरे घर बस तोहरा भाई। खातिर ले बा कोई हियां तो होकबे ना करे वो- सलिया के कोई शादी। इतने को की होई कि 4 गो के होई इनकरा से हो जाई तो इकरो काम चली तोहरो काम हाँ। चली सब हां ना ई है तब काम बन गइल ना हां हां काम हो तो कुछ बोला में अरे रहा काहे ये बको कहले बड़ा जा तू ना जाइबो जा कि ना हो हमने है का लंचावा अरे तू पागल हो गई बड़ा कबाब में हड्डी बने आवत हो हां कबाब में हड्डी आज 4 बजे कि ना चले बो समझाइबू हो भौजी अरे का हाला कर ले भाई अरे हला ना करी ई आके बको कहले बासन की हम तोहार में फेरा का अरे लगता ठीक बट रही तू बगल को मान से सदिया लइकिया के होई त का मिलो पैसा हो जाई पैसा कौड़ी बा पैसा कौड़ी होई ना इनकर बहिन है नी जानते ना नैयर के परिस्थिति अरे बढ़िया बा शादी हो गई तो लइका को लइकी आईली पे लइका ही बार फिर बियाह कर बंद पड़ जाए अच्छा ठीक बा ओकरा से बात विचार कर लेता नहीं बात विचार करके अगर बने लायक बात हम देखता नहीं तू मस्त रह मस्ती में आग लगो मस्ती में तू चलो जाए चले हटो जा हम अरे तू रह अपना ना होई मस्ती शादी में जा हम आग जा। लगो चाहे बस्ती में ना ना जा क्या मतलब हो के दिमाग कर दिमाग हमारा खराब बा कि तू हन ना खराब बा तोहरा लाग का बार रंगवा के पड़ी तो हां आ दाढ़ी हां दाढ़ी तू ना जवान को हो गई चाहता आहो तो तू अपना कर्म कर बड़ा का हां ना तो तू काहे तक का बोलता है तोहरा वैसा बोलला के का जरूरत बा क्या तू बटुरा बात तेरी के तो ए भैया हमारा द्वार पर देखिए से देखले बन जा तो हिया से एकदम समझा के एकदम गाड़ बाबा तो के धैर्य तो के धोदले बन जा अरे फटू भाई तू का समझ करबो? पहले बात तू बात समझ ना कितना तारा फिर फेर छूट बा ठीक बा हम समझ गनी हम समझ गनी जानता रहो ता फंटू से बांध के काम बना देलन अरे हां भैया बन गेल हमारे बहुत बढ़िया अब काम बन गलो ना बना देले ना काम बन गेल ना बुझल हां भाई काम तो बने गेल हां सब तो सब जानता रहा सब ई हाँ, खाली तू से पूछ बुझन रहा के खाली काम। समझ के खाली एथी बा अरे ई तो हाजी ए सुगी बोले का कहता नहीं अरे सुनो ना क्या कहता नहीं बोले पानी आके तनी पानी में तनी खिलाओ ना तनी आदमी जनाई बन तनी प्यास लागल है तनी पानी ले आओ ई सब गांव घर के सब आदमी जन हमन समय की आइल बान समय की पानी उनी मंगलो अंजा सबसे तो मेन जड़ तू बागुई जा का बोले सबसे मेन जड़ तो हर एक समय के देख के समय के आदमी एजा लाइन लगइले बान तो हमरा चलते काहे के लाइन लगी है हां जान जब से आइल जब से एको गो ढुकइले बैंक घर में हां तो हरे मेन तो जड़िया है तो हरे मेन जड़िया है समझ के जवान से लेके हई बूढ़ तक एजा लाइन समझ के लगइले बान हक मत दे बूढ़ मत खा बियावा कटवा का मर दे बूढ़ तो हरे खातिर समझ कि शादी के फेरा में समझ के आइल बान हम शादी ना करम काहे ऐसे ना आदमी से शादी कराओ तनी अरे भाई समझ कि बान भाई समझ के नजदीके के आदमी बान पड़ोसिए के बान हम कहाँ शरीर बा इतना उम्र बा हुआ का देखे तो उम्र अरे त का करबू समझ के तो बिना उम्र से का हो जाई? उम्र से अगर कौन बगल में समझ आदमी के ना लेन देन बा समझ के सब समझ के उम्र से शादी करे खवा के देह से शादी करे के हवा बिना लेने देन में फरिया जाई हम काम शादी ना करम अरे कुल पाका के घर बनावतन समझ के एकदम एक बिल्डिंग बगले फर्स्ट क्लास के बगले में त बान तो ठीक बा हम कौन समझ के दूर के बान आइने हम घूमे खातिर रौरा पास शादी हम करम है जा हम ना करम अरे त का करबू समझ के बार रंगवाली है समझ के जवाने बान अभी थोड़े बान समझ खाली बारवा तनी मनी पाक गइल बा गर्मी से जानते बा अरे गर्मी से तेल से पकल बा की गर्मी से तेल ऐसा लगा ले कि पक गई रे है ना तो हाँ तो उहे तनी मनी तेलवे से पाक गइल में जरे सही आदमी बान कितना सुंदर बारू अरे मर्जी कहीं दिक्कत बा देखत नहीं थी मैं तो हमार उम्र अहिया के उम्र अरे उम्र बा 55 लेकिन दिल बा 55 अरे भाई उम्र पे मत जाओ समझ के बार तनी मनी समझ के पाक गइल बड़ा बा सब बात तेल लगइला से बगल में आदमी बान कोनो दिक्कत नया नहीं। फ्लैट समझ के बनावल चार चक्का पर घूमबू तो ठीक बा जाते बाबूजी से पूछम माई से पूछम तब ना नहीं तो ठीक है भाई बाबू से का पूछे वो बात का समझ पूछबो? के हमनी के समझ के राजी समझ के कौन- कर कौन दिया कुछ भाई हम पूछे कह नहीं दिले भाई तोहरा पूछे के नहीं हम थे कह दिले भाई हम फोटोस ना हम तोहर दीदिया तैयारे बारी
अरे मोदी हम सपना का देखत रही लगता कि अब हमरा ओकरा पटरी धो ली। हे भगवान, हे घेवार बाबा, तोहरा के हम पिठार चढ़ाई, अगरबत्ती देखाई। हे प्रभु, जाती तब घर है जा हन पिया जी शादी तब सुरेश भाई हां ठीक बा ना? पक्का बा ना? एकदम पक्के समझी, अच्छा भैया, ठीक ठीक एकदम पक्के समझी। ठीक भैया, ठीक ठीक। लेकिन हाँ तनकी सी जानते बानी कि तनकी सी तनकी खेती है। अच्छा कोई बात नहीं के। हाँ तो ओकरा के तनकी से बढ़िया तनकी से खेती तनकी कर दे। अरे कहीं के ना पड़ी तोहरा, ठीक ना? अरे तोहरा कहे से हाँ। बेसी हम करो। काम सब ठीक बा? हाँ ठीक भैया, ठीक सब ठीक काम ठीक बा? ठीक हाँ, भैया, ठीक। हाँ सब काम ठीक बा। हम बानी समय काम ना होई, काम सब ठीक बा? सब हो जाई। सब भैया, ठीक ठीक। ठीक। ठीक ना? जब हम फंसा देता हूँ बूढ़ा से हम शादी कराऊँ तक होता बूढ़ा 7 साल के 17 साल के लागत है बात सब अरे पागल हम है। तो सुबह जब देखे तब से मियाज एकदम फ्रेश, तोहरा पे एकदम कितना अच्छा लागत है। मन तो करता है कि तोहरा के लेके भाग जाई दिल्ली, सब कुछ भी बउए। तो चले दरोगा ओकरा से ठीक लागत नहीं चले के भाग चले के चले के तब से तो दिल में आग लगल बा। कहाँ लिया चलता दिल्ली चले के भाग चले के जैसे आई फेस गई सब गाड़ी बा। चले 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 के प्रणाम। ये वीडियो समाज का गलत उद्देश्य देने के लिए नहीं बनाया जा रहा है, ये मनोरंजन के लिए है, सिर्फ मनोरंजन के लिए है। आप लोग देखिए और सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और शेयर कीजिए।